ओम द्रव्यस्तादे पक्षिण्णाद्रवेद्वावृदार्थपादे इम्मा प्रहृतवृक्षवादरन्तानानिपादाग्रहोत्सवकृतयरूप पवित्रनिधायान्तावृद्भेदमात्रपूरैत्वलन्तुष्वाचनन्वस्तयोरङ्गुशाभ्यां पाणिभ्यां नमस्किरत्वया अत्रानुत्थानानि कृत्वा विद्मन्तसृज्य सर्वाणि वात्राणि त्रिप्रोक्षये तावहं वित्तमण्डलाक्षमेदत्तग तदानुमानपठितमात्रज्ञवृत्तङ्निधाय वाग्रे पवित्रदाय नाभिर्भेदत्वापरम्भोरयित्वगन्धकुसुमाक्षतां शुद्धाहं ब्रह्मन्नपः नारिकेळेशोसग्रहं नारिकेळं ब्रह्माणं ब्रह्मणं मावागणेशकपूराप्रतिदां समर्पयामि ब्रह्मन्नवप्रणश्यामि ॐ प्रणित्यनुजानयाते पवित्रादर्पा अन्ने दर्प रन्धं तं रोषयन्तं दिशि दिशि सततं संहरन्तं हरन्तं ईक्षन्तं घूर्णयन्तं खरन्दरशतैर्दिव्यसिंहं नमामि इति श्रीब्रह्माण्डपुराणे श्रीप्रह्लादकृतम् श्रीनृसिंहकवचम् सम्पूर्णम्। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुड़ध्वज मंगलम पुंडरीकाक्ष मंगलाय तनो कार्यक्रम के शुरू में ये जो पावन नगरी है उसकी शुरुआत
इस धरती की मिट्टी की खुशबू उनकी सांसों में है। देवामया गणदैवताय गणाध्यक्षाय धीमहि गुणशरीराय गुणवन्दिताय गुणेशानाय धीमहि. I want to see everybody giving me the rhythm. Come on. गुणाधीताय गुणाधीशाय गुणप्रवेशाय धीमहि एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय भालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय भालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि. Dizari mabani mane ba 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 re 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 ba ba ni da ne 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 ba ni ba ma re da ne dizari ma ba da ne ma ba ni da ba ba ni da ba ba ni da re da ne ba ma ni ba ma re ba ma ni ba ma re ma ne ba ni za ga sa ka ma da चतुराय गान प्राणाय गानान्तरात्मने गानोत्सुकाय गानमत्ताय गानोत्सुकमनसे गुरुपूजिताय गुरुदैवताय गुरुकुलस्थाय गुरुविक्रमाय गुह्य प्रवराय गुरवे गुणगुरवे गुरुदैत्यकलक्षेत्रे गुरु सर्वसराराध्याय गुरुपुत्र परित्रात्रे गुरुपाखण्डकण्डकाय गीत
गीतसाराय गीततत्त्वाय गीतगोत्राय धीमहि गूढगुल्फाय गन्धमत्ताय गोजयप्रदाय धीमहि गुणाधीताय गुणाधीशाय गुणप्रविष्टाय धीमहि एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय भालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि एकदन्ताय धीमहि एकदन्ताय धीमहि बोलो गणपति बाप्पा। गणानां त्वा गणपतिगुं हवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमम् ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पत आनः शृण्वन्नोतिभिः सीदसादनम् आसत्येन रजसा वर्तमानो निवेशयन्नमृतम् मर्त्यम् च हिरण्ययेन सविता रथेन देवो याति भुवना विपश्यन् अग्निम् दूतम् वृणीमहे होतारम् विश्ववेदसम् अस्य यज्ञस्य सुक्रतुम् येषामीशे पशुपतिः पशूनाम् चतुष्पदामुत च द्विपदाम् निष्क्रीतोऽयम् यज्ञियम् भागमेतुरायस्पोषा यजमानस्य सन्तु ॐ अधिदेवता प्रत्यधिदेवता सहिताय आदित्याय नमः ॐ आप्यायस्व समेतु ते विश्वतः सोमवृष्णियम् भवावाजस्य सङ्गथे अप्सु मे सोमो अब्रवीदन्तर्विश्वानि भेषजा अग्निम् च विश्वशम्भुवमापश्च विश्वभेषजीः गौरीमिमाय सलिलानि तक्षति एकपदी द्विपदी सा चतुष्पदी अष्टापदी नवपदी बभूवुषी सहस्राक्षरा परमे व्योमन् ॐ अधिदेवता प्रत्यधिदेवता सहिताय सोमाय नमः ॐ अग्निर्मूर्ध्वादिवः ककुत्पतिः पृथिव्या अयम् अपागुम् रेतागुम् सिजिन्वती स्योना पृथिविभवा नृक्षरा निवेशनी यच्छा नः शर्म सप्रथाः क्षेत्रस्य पतिना वयगुम् हितेनेव जयामसि गामश्वम् पोषयित्वा सनो मृडातीदृशे ॐ अधिदेवता प्रत्यधिदेवता सहिताय अङ्गारकाय नमः ॐ उद्बुध्यस्वाग्ने प्रतिजागृह्येन मिष्टापूर्ते सगुंसुजेथामयम् च पुनः कृण्वग्स्त्वा पितरम् युवानमन्वातागुंसेत्पयितन्तु मेतम् इदम् विष्णुर्विचक्रमे त्रेधा निदधे पदम्
समूढमस्य पागुंसुरे विष्णोरराटमसि विष्णोः पृष्ठमसि विष्णोस्न्यप्त्रे स्थो विष्णोः स्यूरसि विष्णोर्ध्रुवमसि वैष्णवमसि विष्णवे त्वा ॐ अधिदेवता प्रत्यधिदेवता सहिताय बुधाय नमः ॐ बृहस्पते अतियधर्यो अर्हाद्युमद्विभाति क्रतुमज्जनेषु यद्दीदयच्च वसर्त प्रजात तदस्मासु द्रविणन्धेहि चित्रम् इन्द्रमरुत्व इह पाहि सोमं यथा शार्याते अपि बस्सुतस्य तव प्रणीति तव शूरशर्मन्ना विवासन्ति कवयः सुयज्ञाः ब्रह्मजज्ञानम् प्रथमम् पुरस्ताद्विसीमतः सुरुचो वेन आवह स बुद्धिया उपमा अस्य विष्ठाः सतश्च योनिमसतश्च विवह ॐ अधिदेवता प्रत्यधिदेवता सहिताय बृहस्पतये नमः ॐ प्रवः शुक्राय भानवे भरध्वम् हव्यम् मतिम् चाग्नये सुपूतम् यो दैव्यानि मानुषा जनो गुंषि अन्तर्विश्वानि विद्मना जिगाति इन्द्राणि मासु नारिषु सुपत्नीमहमश्रवम् न ह्यस्या अपरम् च न जरसा मरते पतिः इन्द्रम् वो विश्वतस्परिहवामहे जनेभ्यः अस्माकमस्तु केवलः ॐ अधिदेवता प्रत्यधिदेवता सहिताय शुक्राय नमः ॐ शन्नो देवीरभिष्टय आपो भवन्तु पीतये संयोरभिस्रवन्तु नः प्रजापतेन त्वदेतान्यन्यो विश्वजातानि परिता बभूव यत्कामास्ते जुगुमस्तन्नो अस्तु वयग्स्यामपतयोरयीणाम् यमय्यमप्रस्तरमाहिसीदाङ्गिरोभिः पितृभिः संविधानः आत्वा मन्त्राः कविशस्तावहन्त्वेन राजन् हविषामादयस्व ॐ अधिदेवता प्रत्यधिदेवता सहिताय शनैश्चराय नमः ॐ कयानश्चित्र आभुवदूती सदा वृद्धः सखा कया सचिष्ठया वृता आयङ्गौः पृश्निरक्रमेदसनन्मातरम् पुनः पितरम् च प्रयान्त्सुवः यत्ते देवे निर्हृतिरामबन्धदामग्रीवास्वविचत्यम् इदम् ते तद्विश्याम्यायुषो न मध्यादथा जीवः पितुमद्धि प्रमुक्तः ॐ अधिदेवता प्रत्यधिदेवता सहिताय राहवे नमः ॐ केतुम् कृण्वन्न केतवे पेशो मर्या अपेशसे समुषद्भिरजायथाः ब्रह्मादेवानाम् पदवीः कवीनाम् ऋषिर्विप्राणाम् महिषो मृगाणाम् श्येनो गृध्रानागस्वधितिर्वनानागुम् सोमः पवित्रमत्येति रेभन्ने सचित्रचित्रम् चितयन्तमस्मे चित्रक्षत्रचित्रतमम् वयोधाम् चन्द्रम् रयिम् पूर्वीरम् बृहन्तम् चन्द्राभिर्गृणते युवस्व ॐ
अधिदेवता प्रत्यधिदेवता सहितेभ्यः केतुभ्यो नमः आदित्यादिनवग्रहदेवताभ्यो नमो नमः ॐ कल्याणायुतपूर्णचन्द्रवदनाम् प्राणेश्वरानन्दिनीम् पूर्णतराम् परेशमहिषीम् पूर्णामृतास्वादिनीम् सम्पूर्णाम् परमोत्तमामृतकलाम् विद्यावतीम् भारतीम् श्रीचक्र प्रियबिन्दुतर्पणपरा श्रीराजराजेश्वरी श्रीराजराजेश्वरी येकारादिसमस्तवर्णविविधा कार्यैकचिद्रूपिणीम् चैतन्यात्मकचक्रराजनिलया चन्द्रान्तसञ्चारिणीम् भावविभाविनीम् भवपराम् सद्भक्तिचिन्तामणिम् श्रीचक्र प्रियबिन्दुतर्पणपरा श्रीराजराजेश्वरी ईहादिक्परयोगिवृन्दविदिताम् स्वानन्दभूताम् परा पश्यन्तीम् तनुमध्यमाम् विलसिनी श्रीवैखरीरूपिणी आत्मानात्मविचारिणीम् विवरगाम् विद्याम् त्रिबीजात्मिका श्रीचक्र प्रियबिन्दुतर्पणपरा श्रीराजराजेश्वरी लक्ष्यालक्ष्यनिरीक्षणाम् निरुपमाम् रुद्राक्षमालाधराम् त्र्यक्षार्धाकृतिदक्षवंशकलिकाम् दीर्घाक्षि दीर्घस्वराम् भद्राम् भद्रवरप्रदाम् भगवतीम् भद्रेश्वरीम् मुद्रिणीम् श्रीचक्र प्रियबिन्दुतर्पणपरा श्रीराजराजेश्वरी ह्रीं बीजागतनादबिन्दुभरिताम् ओङ्कारनादात्मिकाम् ब्रह्मानन्दघनोदरीम् गुणवतीम् ज्ञानेश्वरीम् ज्ञानदाम् इत्याज्ञाकृतिनीम् महीम् गतपतीम् गन्धर्वसंसेविताम् श्रीचक्र प्रियबिन्दुतर्पणपरा श्रीराजराजेश्वरी हर्षोन्मत्तसुवर्णपात्रभरिताम् पीनोन्नताम् घूर्णिताम् हुङ्कारप्रियशब्दजालनिरताम् सारस्वतोल्लासिनीम् सारविचारचारुचतुराम् वर्णाश्रमाकारिणीम् श्रीचक्र प्रियबिन्दुतर्पणपरा श्रीराजराजेश्वरी
ಸರ್ವೇಷಾಂಗವಿಕಾರಿಣೀಂ ಸಕರುಣಾಂ ಸನ್ನಾದಿನೀಂ ನಾದಿನೀಂ ಸಂಯೋಗ ಪ್ರಿಯರೂಪಿಣೀಂ ಪ್ರಿಯವತೀಂ ಪ್ರೀತಾಂ ಪ್ರತಾಪೋನ್ನತಾಂ ಸರ್ವಾಂತರ್ಗತಶಾಲಿನೀಂ ಶಿವತನೂ ಸಂದೀಪಿನೀಂ ದೀಪಿನೀಂ ಶ್ರೀಚಕ್ರ ಪ್ರಿಯಬಿಂದುತರ್ಪಣಪರ ಶ್ರೀರಾಜರಾಜೇಶ್ವರೀಂ ಕರ್ಮ ವಿವರ್ಜಿತಾಂ ಕುಲವತೀಂ ಕರ್ಮಪ್ರದಾಂ ಕೌಲಿನೀಂ ಕಾರುಣ್ಯಾಂಬುಧಿ ಸರ್ವಕಾಮನಿರತಾಂ ಸಿಂಧುಪ್ರಿಯೋಲ್ಲಾಸಿನೀಂ ಪಂಚಬ್ರಹ್ಮ ಸನಾತನಾಸನಗತಾಂ ಗೇಯಾಂ ಸುಯೋಗಾನ್ವಿತಾಂ ಶ್ರೀಚಕ್ರ ಪ್ರಿಯಬಿಂದುತರ್ಪಣಪರ ಶ್ರೀರಾಜರಾಜೇಶ್ವರೀಂ ಹಸ್ತ್ಯುತ್ಕುಂಭನಿಭಸ್ತನದ್ವಿತಯುತಃ ಪೀನೋನ್ನತಾಂ ದಾನತಾಂ ಹಾರಾದ್ಯಾಭರಣಾಂ ಸುರೇಂದ್ರವಿನುತಾಂ ಶೃಂಗಾರಪೀಠಾಲಯಾಂ ಯೋನ್ಯಾಕಾರಕ ಯೋನಿಮುದ್ರಿತಕರಾಂ ನಿತ್ಯಾಂ ನವಾರ್ಣಾತ್ಮಿಕಾಂ ಶ್ರೀಚಕ್ರ ಪ್ರಿಯಬಿಂದುತರ್ಪಣಪರ ಶ್ರೀರಾಜರಾಜೇಶ್ವರೀಂ ಲಕ್ಷ್ಮೀಲಕ್ಷಣಪೂರ್ಣಭಕ್ತವರದಾಂ ಲೀಲಾವಿನೋದಸ್ಥಿತಾಂ ಲಾಕ್ಷಾರಂಜಿತಪಾದಪದ್ಮಯುಗಲಾಂ ಬ್ರಹ್ಮೇಂದ್ರ ಸಂಸೇವಿತಾಂ ಲೋಕಾಲೋಕಿತಲೋಕಕಾಮಜನನೀಂ ಲೋಕಾಶ್ರಯಾಂಕಸ್ಥಿತಾಂ ಶ್ರೀಚಕ್ರ ಪ್ರಿಯಬಿಂದುತರ್ಪಣಪರ ಶ್ರೀರಾಜರಾಜೇಶ್ವರೀಂ ಹ್ರೀಂಕಾರಾಶ್ರಿತಶಂಕರಪ್ರಿಯತನುಂ ಶ್ರೀಯೋಗಪೀಠೇಶ್ವರೀ ಮಾಂಗಲ್ಯಾಯುತಪಂಕಜಾಭನಜನಾಂ ಮಾಂಗಲ್ಯಸಿದ್ಧಿಪ್ರದಾಂ ಕಾರುಣ್ಯೇನ ವಿಶೇಷಿತಾಂಗಸುಮಹಾಲಾವಣ್ಯ ಸಂಶೋಭಿತಾಂ ಶ್ರೀಚಕ್ರ ಪ್ರಿಯಬಿಂದುತರ್ಪಣಪರ ಶ್ರೀರಾಜರಾಜೇಶ್ವರೀಂ ಸರ್ವಜ್ಞಾನಕಲಾವತೀಂ ಸಕರುಣಾಂ ಸರ್ವೇಶ್ವರೀಂ ಸರ್ವಗಾಂ ಸತ್ಯಾಂ ಸರ್ವಮಯೀಂ ಸಹಸ್ರದಲಜಾಂ ಸತ್ವಾರ್ಣವೋಪಸ್ಥಿತಾಂ ಸಂಗವಿವರ್ಜಿತಾಂ ಸುಖಕರೀಂ ಬಾಲಾರ್ಕಕೋಟಿಪ್ರಭಾಂ ಶ್ರೀಚಕ್ರ ಪ್ರಿಯಬಿಂದುತರ್ಪಣಪರ ಶ್ರೀರಾಜರಾಜೇಶ್ವರೀಂ ಕಾದಿಕ್ಷಾಂತ ಸುವರ್ಣಬಿಂದುಸುತನುಂ ಸರ್ವಾಂಗ ಸಂಶೋಭಿತಾಂ ನಾನಾವರ್ಣ ವಿಚಿತ್ರ ಚಿತ್ರಚರಿತಾಂ ಚಾತುರ್ಯ ಚಿಂತಾಮಣಿಂ ಚಿತ್ರಾನಂದವಿದಾಯಿನೀಂ ಸುಚಪಲಾಂ ಕೂಟತ್ರಯಾಕಾರಿಣೀಂ ಶ್ರೀಚಕ್ರ ಪ್ರಿಯಬಿಂದುತರ್ಪಣಪರ ಶ್ರೀರಾಜರಾಜೇಶ್ವರೀಂ ಲಕ್ಷ್ಮೀಶಾನವಿಧೀಂದ್ರಚಂದ್ರಮುಕುಟಾದ್ಯಷ್ಟಾಂಗಪೀಠಾಶ್ರಿತಾಂ ಸೂರ್ಯೇಂದ್ವಗ್ನಿಮಯೈಕಪೀಠನಿಲಯಾಂ ತ್ರಿಸ್ತಾಂ ತ್ರಿಕೋಣೇಶ್ವರೀಂ ಗೋಪ್ತ್ರೀಂ ಗರ್ವನಿಗರ್ವಿತಾಂ ಗಗನಗಾಂ ಗಂಗಾ ಗಣೇಶಪ್ರಿಯಾಂ
श्रीचक्र प्रियबिन्दुतर्पणपर श्रीराजराजेश्वरी ह्रीं कूटत्रयरूपिणीं समजिनीं संसारिणीं हंसिनीं वामाचारपरायणीं सुकुलजां बीजावतीं मुद्रिणीं कामाक्षीं करुणार्द्रचित्तसहितां श्रीत्रिमूर्त्यम्बिका श्रीचक्र प्रियबिन्दुतर्पणपरा श्रीराजराजेश्वरी या विद्या शिवकेशवादिजननी या वै जगन्मोहिनी या ब्रह्मादिपिपीलिकान्तजगदानन्दैक सन्दायिनी या पञ्चः प्रणवाद्विरेफनलिनी या चित्कलामालिनी सा पायात्परदेवता भगवती श्रीराजराजेश्वरी इति श्रीराजराजेश्वरे मन्त्रस्तवराजः या जाता ओषधयो देवेभ्यस्त्रियुगम् पुरा मन्दामि बभ्रूणामहगम् शतम् धामानि सप्त च शतम्बो अम्बधामानि सहस्रमुत वोरुहः अथा शतक्रत्वो योजमिमम् मे अगदम् कृत पुष्पावतेः प्रसोवतेः फलिनीरफला उत अश्वा इव सजित्परेर्वेरुधः पारयिष्णवः ओषधीरिति मातरस्तद्दो देवेरुपब्रुवे प्रपागंसि विघ्नतेरितरपश्चातयमानाः अश्वत्थेवो निषदनम् पर्णेवो वसतिः कृता गोभाजगित्किलासथ यत्सनवथ पौरुषम् यदहम् वाजयम् निमा ओषधीर्हस्त आदधे आत्मा यक्ष्मस्य नश्यति पुराजीवगृभो यथा यदोषधयः सङ्गच्छन्ते राजानस्तमिताविव विप्रस्स उच्यतेऽभिषग्रक्षोहामीव चातनः निष्कृतिर्नाम वो माताथा योजग्रस्थसङ्कृतिः सराः पतत्रिणी स्थनयदामयति निष्कृता अन्यावो अन्यामवत्त्वन्यान्यस्या उपावता ताः सर्वा ओषधयस्तंविदाना इदम् मे प्रावता वचः उच्छुष्मा ओषधीनाम् गावो गोष्ठादिवेरते धनगम् तनिष्यन्ति नामात्मानम् तव पूरुषा अतिविश्वाः परिष्ठास्तेन इव व्रजमक्रमुः ओषधयः प्रातित्यभुर्गित्किम् च तनुवागुम् रपः यास्त आतस्थुरात्मानम् या आविविशुः परः परुः तास्ते यक्ष्मम् निबाधन्तामुग्रो मध्यमशीदिव साकम् यक्ष्मः प्रपतश्येनेन किकिदेविना साकम् वातस्य ध्राज्या साकम् नश्च निहाकया अश्वावतीगम् सोमवती मूर्जयन्ति मुदोजसम्
आविच्छि सर्वा ओषधीरस्मा अरिष्टतातये याः फलिनीर्या अफला अपुष्पायाश्च पुष्पिणीः बृहस्पतिप्रसूतास्तानो मुञ्चन्तगुंहसः या ओषधयस्तोमराज्ञैः प्रविष्टाः पृथिवीमनो तासाम् त्वमस्त्युत्तमा प्रणो जीवातवे सुवा अवपतन्तेरवदम् दिव ओषधयः परी यञ्जीवमश्नवामहै न सरिष्याति पूरुषः याश्चेदमुपशृण्वन्ति याश्च दूरम् परागताः इह सङ्गत्यताः सर्वा अस्मै सन्दत्तभेषजम् मा वोरिषत्खनिता यस्मै चाहम् खनामि वः द्विपच्चतुष्पदस्माकगम् सर्वमस्त्वनातुरम् ओषधयः सम्वदन्ते सोमेन सह राज्ञा यस्मै करोति ब्राह्मणस्तगम् राजन् पारयामसि।